बेटे जाऊ। काय कारभारी हसावी नसावी, डावे सणाई सरपंच उपसरपंच, तांडेर सर्वेन मालम छ। आज हमारे माता पिपळीबाई ठाकूरसिंग राठोड ए माताना जातानी 12 दन वेगे आणि सवार तेरावीरे निमित्तेती आजेरो नामदान हो संत केलागे, याज साठी केला होता का हा शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटेरो दन मिठो वच भिया। पण आपण जे लाडू पुरी करंजा कर्या आहे ती मिठो वेवाळोच काई? कोनी। भगवानेर भजनेती मिठो वेणो। हा, हा। मग परमात्मार नामेती मिठो वेणो करन आज और हमारे सहकार्यरे सर्व सेवक सुद्धा आता उपस्थित वेगे। कारण ए तांडेवाळेरो साईरो आशीर्वाद मारे पुटेलार लेताणी, मार शब्देर माई कोई अपशब्द वेजाय आणि तमार बेटी करन पदरेर माई लियो। आस अपेक्षा म तमारे कन करन मारे आगेरे कार्यक्रमेन सुरुवात करू छु। पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम। सियावर रामचंद्र भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज, ईश्वर सिंह भगवान, बाल योगी योगानंद बापू की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। भजो भजो रे भजो। भजो, भजो रे भजो, सिया रामेन भजो। वाह। भजो भजनेम भायान उतराई कीजो। हा। भव दरिया सागर पार तार लीजो। हा। पछ लार दुनियार माई कीर्ति मेलन जावजो। सूरत तो जाती रहे लेकिन कीरत कभी न जाए। हो, सूरत से कीरत बड़ी, बिन पंखी उड़ जाए। हा। पछी बिन पंखी उड़ जाए, पण कीर्ति वशी करणू लागे। हा। हा, ये झिटक्यारी आवाज जरा तरी पण आमचं। बरंच। मस्त बोल रे, प्रभाती बडाय, आपण बडाय, और काही मत। साऊंड सिस्टम आज। हा बघ। त्याचे भाऊ कसे गोरे होता? नाम रखाडे का जागाची। हा। हा बघ। थोडा थोडा झिलक्यार आवाज देतो। हा। हा, भजनेबद्दल ई देणगी हमारो मोटो भाई नामदेव महाराज रेवाळो हिपनाळी भुयारे समिती मंडळीन 101 रुपया देणगी देबद्दल धन्यवाद। अनिल थानसिंग सरपंच हमारो भिया, नानक्या भाईरे सामती सुद्धा, रेवाळ हिपनाळी तांडा, एनुरे सामती सुद्धा 101 रुपया देणगी देबद्दल धन्यवाद। कारण मनख्या असो जीवनेर माई आवतो काहीतरी कीर्ती कमान जावा। हा। हा। वा। जीवनेर माई आवा। तो कीर्ती करन जावा। कीर्ति करन चल जाए। मरना मरना सब कोई कहे, मरना तो खुशहाली है, चैन की नींद लगी सब दुनिया जाने वाली है। याडीर आवडा मोटो परिवार। हा। हा, चार। चार बेटा, हो, चार बोडी, हा। कवडा नाती पोता असो लावा लष्करेरो घर्याणो छोडन ऊ याडी इसनेगी। वा, वा, वा। क्या लेके आया बंदे, क्या लेके जाएगा? वा, वा, वा। क्या लेके जाएगा? शाबाश। दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला। भजनेबद्दल देणगी हमारो कारभारी विश्वनाथ शामराव कारभारी, भिया रेवाळो हिपनाळी, हमारे भियारे समिती सुद्धा मंडळीन 101 रुपया दिने जेरबद्दल धन्यवाद। बाबू ठाकुर सिंग स्वर्गवासी मातारो मोटो बेटा, आपणेन आलोकीचा भिया। सूरत तो भलाई कानी जा, पण कीर्तिती लारो उरु जाणो। मनख्या जीवनेम आणू। वा, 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 वा। काहीतरी रे कीर्ती कमाणू, शाबास। पछ स्वर्गेरी सीडी चढ जाणू, स्वर्गेरी सीडी चढ जाणू। वा, वा, वा। केरी छेनी माडी रे, केरी छेनी बंगला, एक दन राखेरो ढगला। वा। मरेरे वेळा पा मळेनी धोती सेला, दी दन तूई गुजारले रे। मनख्या जीवनेम आणू, काहीतरी रे कीर्ती कमाणू, पछ स्वर्गेरी सीडी चढ जा, पछ स्वर्गेरी सीडी चढ जा। ओ, केरी छेनी माडी रे, वा, वा, वा। केरी छेनी बंगला, शाबास। एक दन राखेरो ढगला। वा। मरेरे वेळा पा मळेनी धोती सेला, हा। दी दन कुई गुजारले रे। वा, वा, वा। मनख्या जीवनेम आणू। शाबास। काहीतरी रे कीर्ती कमाणू। पछ स्वर्गेरी सीडी चढ जाणू। पछ स्वर्गेरी सीडी चढ जाणू। एक दन तो मनख्या, हा, जीवनेर माई आयजू जायवाळे छा। वा। पोलीस चंद्रू रेवाळ रजनी तांडा, हा, भियारे समिती मंडळीन 101 रुपया देणगी देबद्दल धन्यवाद। करतानी मनख्या, हाव, जीवनेर माई आवा तो काहीतरी कीर्ती कमावा। कमावा। याडी चलेगी पण कीर्तिती लारो उरगी। हाव नी। आज चार बेटारे परिवारेर माईती, वा, नाती पोत, याडीरी एक पोती सर्विसेम छ भिया। हाव नी। हा, राठोड योगिता काही नाम हो छोरीरो। वा, वा। हो। हनु लार कीर्तिती लार उरगी याडी। अनु वळण एक घर्याणेन लगान छे। शाबास, शाबास। पण जायेरे वेळे पर याडी एक वात केलागी, काई? काय, काय? लडका छोड चाली। संसार मारे हाते। वा, वा, वा। लडका छोड चाली रे घरदार, संसार मारे हाते। हा। हा। पोतो दखाळो। वा, वा। मोठी याडी दखाळो। हा, वा। कोण दखाळो? सचिन दखाळो। वा। हा। हा। मस्त ओळख करायो म करेन बेटी जना। वा, वा। कारण ऊ याडी जायेर वेळे पर बोली काई? काई? लडका। जीवन तो घणो बाळी, बाटी कोनी खादी। हा, बोल, बोल। थेंब थेंब ससा ताणी खेतवाडी लीधी। वा, वा, वा। त्या पेरेन कपडा मळे कोनी, आंगडीरी जमानेर माई याडी बापेन। हाव नी। जीवेन पेरेन कपडा मळे कोनी भ्या। कोनी मळे कोनी। टाइमे पर खायेन बाटी मळी कोनी। हा, कोनी। आणि गरीब परिस्थितीरे माईती दन काढे वो याडी बाप रे चले गे। हा, वा। हाव। याडी आपणे सारू दहेज दिदा नाकी। हा। याडी आपणे सारू दहेज दिदा नाकी। हाव नी। मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बा. कुणी नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बा. कुणी नाही पाणी पाजिले. हनु एक एक याडीरी हनु परिस्थिती आगल भिया। हाव नी। जे पाच पाच बी बेटा रच वो याडीन पोसेनी। हा। आपण देखा कधी कधी सात बेटा रे तर, नऊ बेटा रे तर, चार बेटा रे तर, पाच बेटा रे तर। वा, वा। वो अतरा बेटान एकली याडी पोसच। पोसच, पोसच। हो। हा, वा। अन कधी कधी देखा छा तो पाच पाच बेटार मा एक याडी पोसू आयेनी। हा। एकलो बाप पोसतो आयेनी। वा। हो। आता आज कती गरीब परिस्थिती छ। हा, वा। अतरा समाज अज्ञान छ भिया। हो। तर सर्व तीर्थाच्या धुरेत एक माता आणि पितू रे। पितू रे। हा। याडी बापे सरीको देव जगेरे माई छेनी। छेनी, छेनी। चार धाम काशी करिया, हा। तो वसे देव मळेवाळ छेनी। छेनी रे। हा। याडी दीपक आणि बापेर दीपक। वा। हा, येनून जर धोके तो इंदूर माई काशी वे जाव। वे जाव। ओर माई चार धाम वे जाव। वे जाव। ओर माई, हा। पण ओर माई आपण सारी जत्रा वे जाव, परंतु ध्यानेती धोको लागच। हा, वा। ओन कच याडी बापेर आशीर्वाद, हा। ओन कच याडी बापेर पुण्य। वा। हा, करऊ याडी आज घरे घरे सारू कमाल मेली। काई? हा, काई? तीन वसारो मारो। तीन वसारो मारो फाटो सो झुपडा। वा, वा, वा। बरसादेर माई चुवा घणे आवच वसाडा। बोल, बोल। बेटा, हा। बरसादेर माई घर चोरे, वसे घरेर माई हम रेन दन काढायचा। हा। ये वातेर ध्यान रे दो। रे। हा। अन आंगेरो संसार कमाव। हा। कारण वो याडी बाप शिक्षण दच, कोण दच? हा। वो याडी आणि बाप छ। बाप छ। हा। हा। कारण ओन के लागे, हा, ये जन्मेर माई आय पुन्हा जन्म मळे वाळे छेनी। ये जन्मेर माई याडी कळ, बाप कळ, ये जन्मेर माई भजन कळ, हा। ये जन्मेर माई पुण्य कर कळ, वा। ये जन्मेर माई दान करतो आव, हा। ये जन्मेर माई तीर्थ करतो आव भिया। वा, वा, वा। इतर जन्मेर माई काही कळेनी रे। काय? ए साठी आली अवरंग सारंग धरू, नाही तरी संसारू जाईन लया। ए म्हणजे ये जीवनेर माईती जावाळे। हा। हा, पिछले बद्दल देणगी हमारे। याडी बाप आकाश रे, बेटा तारे घरेम। हो, याडी आणि बाप आपणे घरे देव छ। हा, करण वो याडी बापेर सेवा करावो, याडी बापेन धोका। हा, याडी आणि बाप या आपणे सारू देव छ, तमने नामनेन कळच, मनक्यारे जन्मेर माई छा, ये जीवनेर माई छा, करण तमने नामनेन कळ जावच। करण भजन करोच काई, याडी धरती बाप याडी जन्म दिनी बेटान रे, बाळान रे, वा, वा, दुःख वेदना भोगन। जे टाइमेन वो याडी जन्मेन लई, हाव नी। और वो याडीन कतरी वेदना हुई। वा। हो। हो। वो याडीन मालम छ। वा रे वा। हा। हा। अन पछ वो याडी वतरी वेदना भोगरे बाद आपणेन जन्मेन लई। लावच। हा, वो याडी आपणेन जन्मेन लई, वो याडी दुनिया वताळी। वा रे। अन वो याडीरो उपकार आपणे पर छ। छ, छ। हा। करण के लागे, याडी चमचाती। याडी चमचाती दूध पराई रे। वा। मुंडो चुमचुमन ऊ याडी आपण नानक्या पायर माई चमचाती दूध पराई। बराबर। ऊ याडी आपण बाटी खराई। खरा। ऊ याडी आपण आंघोळी कराई। वा, वा। ऊ याडी आपण गंध पावडर किदी भिया। किदी। हो, आपण स्वच्छ रखाडी। हा। हा। ऊ याडीच आपण बोलेरो वळण लगाई। वा, वा, आपण चालेरो शिकायवाळ। वा, वा। ऊ याडी छ रे। हा। हा। वो याडी उपकार फिटेवाळो छेनी। छेनी रे। हाव नी। हा, करा ना। हा। तळ हातेरो। तळ हातेरो पालवो बणाई रे। हा। याडी जागी, रातदन जागी याडी आपणे सारू। वा, वा, वा। हो, याडी छ। हा। आज आपणी बी याडीरो उपकार आपणे पर छ, करण आपण आंध्रा कर्नाटकेर माई फररे छा भिया। फररे छा, फररे। कोनी काई? हा। आपण आंध्रा कर्नाटकेर माई फररे छा। फररे छा। हा, आणि आपणेन मालम छ। हा। ऊ केर उपकार छ? तारी याडीर उपकार। हा। वो याडीर उपकार छ करताणी। हा, सारी राज्य फररे छा। सारी राज्य फररे छा। हा, बा। वो याडीर उपकार छ करण। सारी राज्य फररे छा। ये देशेन देखेन मळरे छ। हा। वो याडीर उपकार छ करण। हा, घणो उपकार छ तारी याडीरो। हा। एखादा ऍक्सिडेंट मर्या तो तारी याडीरोज उपकार छ। हनू काई छे महाराज। हा, बा। हा। तर जो जन्म दिनी वो याडी, हा, दुनिया दकाळी, आणि आज ये लोकुर माई लांड भेळरी छ तो वो याडीर उपकार छ। हा, याडीच। कोनी काई? हा बा। कारण वो याडीर स्तुती करे छा, वो याडीर वात करे छा काई? हा। तम भुल दे सारी जगे। मत भुलो याडी बापे, तम भुल दे सारी जगे। मत भुलो याडी बापे। छेनी। अहो याडी बापेर महान असो उपकार छ, करन याडी बापेर उपकार भुलेरो कोनी। वा। जठा ताणी याडीरो आणि बापेरो जीवेरे माई जीव छ, हा। वठा ताणी सेवा करा। हा। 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 मामा। अरे, माई भजने पिसा मला डिस्टर्ब। हा। तारी कंचन सु कायारो भरोसो। छेनी लोभी जीवडा, छेनी रा लोभी जीवडा। तू राम राम भजल रे, तू राम राम भजल रे। हो, एक मुखेरे माईती भगवान परमात्मारो नाम भजा। हा। ते मुंडेती पवित्र मुंडो वे जाव, जर भगवान परमात्मारो नाम भजे तो। हा नी। हा, काई बोला, ऐसी वाणी बोलिए, मन का पाप, ऐसी वाणी बोलिए, मन का पाप, और मन का मन शीतल करे, आप ही शीतल हो कबीरा। आप ही शीतल हो, आप ही शीतल हो कबीरा। आप ही शीतल हो। ऐसी वाणी बोलिए, वाह, वाह, वाह। मन का पाखो, शाबास। औरन का मन शीतल करे, आप ही शीतल हो कबीरा। वाह। आप ही शीतल हो। असो बोला, ए मुंडेर माईती असो शब्द वापरा, असो बोला की आंगेर भी मन न दुखाणू, आपणे मनेन शांती मळणू भिया। असो बोला रे। करण भजन के लागो। तारी कंचन सु कायारो भरोसो। जीवता पडेर माई सेवा करा। जो ये चारी भाई राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न जसे चार भाई आणि वो चारी भाई भळन याडी बापेर सेवा करे। मरवा तो छेन तो जाऊ छेन, पण ये तो चारी भाई सेवा कीदे। ये घरे माई, ये चार भाई आणि ये चारी भाई भळन याडी सेवा कीदे। जो सेवा करा रे। करा, करा। ओ, जगेर माई नाम वे जाव। वे जाव। सेवा कीदे तो जगेर नाम वे जाव। जगेर माई नाम वे जाव, हा। हा। जो सेवा करा, जीवते याडी बापेन बाटी दा। वा। हा, जीवता पडेर माई बाटी जर दिले, तो शेजारी पाजारी के जारे, ते सेवायती भाव उंदुर याडी। हो, पण बाजेर माई बोडी जर रोई भिया, तो शेजारी पाजारी के या, भारी सेवा कीदी है, करन रोई छे। रोई दो, रोई दो, कच भारी सेवा कीदी। सेवा न कीदी तो? सेवा न कीदी तो महाराज। हा, काई रोई का ठालपाल। काई सेवा कीदी का? तू देख लीदी तार सेवा हम। हा। बसेगो, बसेगो। हा। हा बा। एके घरेर माई एकच याडी र, एकलो बेटा जर एक बेटा बोडी र, वो याडी र। हा। एकान बोडी जको याडी नाळी खराब। काई कर? नाळी खराब। सिटी मत मारे रे भिया। वो बेटा बोडी जको याडी नाळी खराब। नाळी खराब जर खूप काही दन वेगे, डोकरी अनु बीमार पडगी, बीमार पड जारे बाद डोकरी देहांत वेगो। हा। डोकरी चलेगी। चलेगी। चलेगी जना। हा बा। सारी लोक हाळी, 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 हाळी जमा वे लाग। जमा वे लाग। डोकरीर अंतिम संस्कार करेरे सारू लोक जमा वे लाग। हा, पै पा जमा वे लाग। जु जु जमाव लोक जु जु बोडी रोव। रोव। जु लोक जमाव जु बोडी रोव। डोकरी गळो पकडन रोव बोडी, कड पकडन रोव। हा बा। हा। हानु बोडी अलग अलग तराती रोव। रोव। जर शेजारी पाजारी से टुक टुक ओर मुंडे सामू देख। हा, शेजारी पाजारी रीस आव। रीस आव, काई जीवतापणेर माई पाणी कोनी दिने, अब काई रोरी छ। हा, पण नातेवाईक काई बोडी छ। पण नातेवाईक जे पामण पै र गणमेर। हा, म्हणून काई मालम कशेक सेवा किदी छो काई। हा, ओक काई बोडी रोरी छ। हा बा। काई जीवित तो ओरो सासू पर। हा। यास बोडी मळतूच मळिय। मळतूच मळिय। आज बोडी सारी जगेन मळणू। हा बा। हानु कहो। अब येनून काई मालम घरेर घर आव। हा, पण शेजारी रीस आव। पण शेजारी रीस आव। हा बा। शेजारी का काई रोरी छ। हा, शेजारी दिटे दिटे आणि थोडा देखसो वायरी, जर शेजारी के लागे, ए बाई। बसेको के लागो, घणो सेवा किदी, हमेन मालम छ। हमेन मालम छ काई के लागे, रोई बंद कर दे के लागो आप तारो। हा। जना बोडी कस, हा। म जे रोरी जु के लागो, म डोकरी मरगी करन कोनी रोरी। हा बा। म डोकरी तिजोरी चाबी कत मेलगी छ। ओर करता रोरी के लागो, तिजोरी चाबी कोनी तिजोरी चाबी सापडरी कोनी करन रोरी जु के लागो, डोकरी सारू कोनी रोरी। हा, सारी सासू साठी रडे सून, भाव अंतरीचा भिन, भाव अंतरीचा भिन। चालेल, चालेल, चालेल। चालेल कोणी?